बहुत बछर पहिली के बात हवय, छत्तीसगढ़ के एक छोटे गांव म एक बुढ़िया रहिस, जेखर नाम धनमिन बाई। गांव के लोग मन ओखर बारे म अलग-थलग बात करत रहिन। कोनो कहिथे धनमिन बाई टोनही आय, कोनो कहिथे रात के बेरा ओखर घर ले अजीब आवाज आथे। गांव म जब-जब अजीब घटना घटथे, सब्बो दोष ओही बुढ़िया ऊपर डाल देथे। गांव म कभू मवेशी अचानक बीमार हो जाथे, कभू खेत म खड़ी फसल सूख जाथे, त कभू नवजात लइका अचानक चुपचाप हो जाथे। लोग मन कहिथे, "ये सब्बो टोनही के काम हवय।" बुढ़िया अकेल्ला रहिस, घर म कोनो नइ रहिस। ओखर घर के चारों कोती जंगल अउ झाड़ी रहिस। रात के बेरा कोनो हिम्मत नइ करय ओखर घर तरफ जाय बर। एक दिन गांव के रामलाल के घर म नवा लइका पैदा होइस। पूरा परिवार खुश रहिस। गांव म मिठाई बांटिस। लोगन मन कहिन, "नवा मेहमान आ गे हे।" फेर ओही रात अचानक लइका जोर-जोर ले रोए लगिस। घर वाले मन जागिन, देखिन, खिड़की डहर काला साया खड़े हे। सब्बो डर गिन। फिर सब्बो झिन ह बाहर निकलिन। वो साया ह अंधेरा म गुम हो गे। दूसरे दिन पूरा गांव म खबर फैल गे, रामलाल के लइका ल सताए बर टोनही आए रहिस। गांव के बुजुर्ग मन कहिन, "ये बुढ़िया धनमिन बाई के काम हवय।" गांव वाले मन गुस्सा हो गिन। सब मिलके बुढ़िया के घर गिन। ओला गाली-गलौज करिन, पत्थर फेंकिन अउ मारपीट करे कोशिश करिन। बुढ़िया ह कांपत-कांपत बस इही कहिथे, "मैं टोनही नइ, मैं तो साधारण बुढ़िया आय, तुमन झूठ समझत हव।" पर गांव वाले मन नइ मानिन। ओ दिन ले बुढ़िया धनमिन बाई ह गांव ले अलग-थलग होगे। लोगन मन ओखर घर डहर नइ जाय। गांव के लइका मन ओखर नांव सुनके डरथे। कुछ दिन बाद गांव म भारी बीमारी फैल गे। लोगन मन एक-एक करके बीमार परे लगिन। गांव के बैद, ओझा सब हार मान गेन। कोनो इलाज नइ चलत रहिन। ओ बेरा गांव वाले मन ल याद आइस, धनमिन बाई ह जड़ी-बूटी जानथे। पहिले कई बेर ओ ह बीमार मनखे ल अपन औषधि ले ठीक करे रहिस। डर अउ झिझक के बावजूद आखिरकार कुछ लोगन ओखर घर गिन। ओखर आंख म आंसू रहिस। फेर ओ बुढ़िया ह कहिथे, "तुमन मोला टोनही कहिथा, तुमन मोला टोनही कहिके सताए हा, फेर मैं तुंहर मदद करहूं।" धनमिन बाई ह जंगल ले जड़ी-बूटी टोरिस अउ गांव वाले मन ल इलाज करे लागिस। धीरे-धीरे बीमारी थम गे अउ लोगन मन फिर ले स्वस्थ हो गिन। जउन मन टोनही के आरोप लगावत रहिन, आज वही मन कहिन, "एच बुढ़िया ह गांव के रक्षक आय, टोनही नइ, देवी आय।" फेर भी गांव के कुछ लोगन मन के मन म संदेह रहिस। कोनो कहिथे, "सही म देवी हवय।" कोनो कहिथे, "जड़ी-बूटी जानत रहिस, फेर टोनही नइ हवय।" आज भी गांव वाले मन कहिथे, टोनही के नाम म डर रहिथे, पर कभू-कभू लोगन के नफरत अउ अंधविश्वास ह मासूम ला टोनही बना देथे। असल म टोनही के सच कोनो ला नइ मालूम। तो संगी मन, कहानी अच्छा लगिस त लाइक, शेयर कर दिहा और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलइहा।